ये जो भाई हाथ जोड़ के विनती है, एक बारी 2 मिनट के लिए मौन धारण करें। सबसे पहले तो सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़कर राम राम। सलाम करता हूं इस धर्म नगरी को, जिसके दर्शन करने के लिए दूर दराज से माता जी पर माथा टेकण, अपनी मन्नत मांगण, मेरे हिसाब से आधा हरियाणा आता है। आप वो भाग्यशाली आदमी हो जिनके दर्शन करने के लिए दूर दराज से दुनिया भर के श्रद्धालु आते हैं। सबसे पहले तो सलाम करता हूं इस धरती को। भाई, 1 मिनट के लिए आप लोग जब भी हो अपनी कार्रवाई बंद नहीं करोगे ना, ये आवाज न्यू आएगी। एक 2 मिनट पीछे कर, रिक्वेस्ट है। कल 15 अगस्त थी, आजादी मिले 78 साल हो लिए। आज आजादी का पहला दिन है, 16 अगस्त। मैं आज भी न्यू बता सकता हूं, हम गुलाम हैं। हरियाणे के अंदर है, मानूं हूं तम न्यू मानते होगे हम गुलाम नहीं है। उदाहरण देकर बता सकता हूं, आज भी एक गांव ऐसा है जो गुलाम है। हरियाणे के अंदर हांसी चले जाइयो, हांसी तै मात्र 12 किलोमीटर, गांव का नाम है रोहनात। जो नहीं जा सकता, फोन में भर के देख लियो। आज तक वो गांव गुलाम है, आज तक उस गांव के अंदर तिरंगा झंडा नहीं लहरा दिया। उसका कारण क्या है? चुनाव नजदीक आ रहे हैं, भारतीय जनता पार्टी, बीजेपी, दिन पे दिन बड़ी बड़ी घोषणा करण लाग रही, दिन पे दिन बड़ी बड़ी घोषणा, ये कर देंगे, वो कर देंगे। मैं बीजेपी सरकार का हाथ जोड़ के विनती करता हूं, झूठी घोषणाएं करने से कुछ नहीं होता। अगर दमखम दिखाना है, हिंदुस्तान को आजाद होए 78 साल हो गए, उस गांव ने आजाद क्यों नहीं करते? गुलाम क्यों है? अगर आप लोगों को बताऊंगा ना, आंखों में से आंसू बंद नहीं होंगे। सबसे पहले 1857 में जो क्रांति हुई, उस क्रांति के अंदर 29 मई 1857 एक खतरनाक हादसा हरियाणा के अंदर होया। हांसी के अंग्रेजों ने उस गांव को घेर लिया और उस गांव पर ताबड़तोड़ हमला कर दिया। 5000 आदमियों का गांव उस वक्त था। गांव में नॉर्मल आदमी की हाइट 6 फुट आज भी मिल जाएगी। तगड़े तगड़े माणस, लड़ाके योद्धा, जो कदे गुलाम नहीं हुए, जिसने कदे घुटने नहीं टेके। अंग्रेजां का छो उठ गया, यो इसा के काम रहे, यो किसे की मानता ही नहीं, यो गुलाम नहीं होगा। 10,000 आदमियां की फौज भेज दी, गांव को चारों तरफ से घेर लिया, अनगिनत गांव के ऊपर गोले बरसाने शुरू कर दिए। गांव के तीन मुखिया, एक न्योंदाराम जाट, 7 फुट का आदमी, दूसरा बिरड़दास स्वामी, 7 फुट का, तीसरा रूपा खाती, तीनों दोस्त, तीनों मित्र, तीनों स्यामी आए। बोले, ये अंग्रेजां का तो भाई क्यूकर बचाना पड़ेगा, ये बालक बच्चे, जै ये मर गए तो क्या होगा रे, गांव की तो माटी पलीत हो जाएगी। उनमें कह रूपा खाती अर न्योंदाराम जाट तो चाल पड़े हिसार कान्या, हिसार के अंदर था गुजरी महल। इनके हमले का सामना इन्हें की तरियां करना पड़ेगा। बिरड़दास स्वामी की जिम्मेदारी ला दी, भाई, गांव वाला ने इकट्ठे कर और तू इनके लिए लड़। आली पाली आदमी इकट्ठे करे, जितनी भी औरतें थी, बच्चे थी, सेफ करे गाम में, एक जगह बैठा लो भाई सबने, नहीं प्योद पे कुछ होना नहीं चाहिए। सबने मंडासा मार्या, बाहर लिकड़े, जेली गंडासे फरसे, ये हथियार थी अंग्रेजां के लड़न ती। उस बिरड़दास स्वामी ने तो मोर्चा थाम्या और वे गुजरी महल में गए। तोप ठा ले दोनों जने, तोप बहुत भारी चीज हो, कहने की चीज नहीं होती। चार पांच ट्रैक्टर ला दोगे जब तोप खिंचा रहे। म्हारे बुजुर्ग कहते, न्योंदाराम जाट ने जब तोप कांधे पर धरी, रूपा खाती तै न्यू बोल्या, रे साथ तो नहीं छोड़ देगा। रूपा खाती न्यू बोल्या, साथ छोड़ने की बात दूर, गाम ती तो गात भी नहीं छोड़ूंगा, जान लिकड़ गी जब ती तेरी गैल जांगा उड़े ती ने लेकर। उन आदमियां ने 22 किलोमीटर की दूरी तोप ठा के तय करी। फिल्म देखी होगी आप लोगों ने, पुराने माणसां ने, क्रांति। की क्रांति फिल्म में शत्रुघ्न सिन्हा तोप ठा रह्या कांधे पे, वो सीन म्हारे हरियाणे के उस गांव का सीन है, उस क्रांति का। वा तोप ल्याए, तोप में अणगणत छेद हो रहे थे, तोप में गोला घालण उड़े पड़ जा, वे बेचारे के तोप चलाणिये थे, हल चलाणिये थे। उसके बाद वरददास स्वामी ने बोल्या, रे हटो, न्यू ना घल्या, इनमें गोला, मन्ने बेरा ए, जो छेद है ये बंद करने पड़ेंगे। उनमें गोला घाल दिया, बोले, इन्हें बंद क्यूकर करां? बंद, बोल्या, तम दूर हो जाओ, तम काम ने संभालो, मैं आप कर दूंगा। उसके ऊपर लोट के गोली भर ली तोप की, सारे सुराख बंद हो गए, तोप चाल गई। उस तोप के कारण कम से कम 200-300 अंग्रेज मारे गए। और वरददास स्वामी उस तोप के ऊपर लोट्या लोट्या पाट गया तोप सुद्धा। उड़े अंतिम सांस ली। न्योंदाराम जाट ने अपने भाई की मौत देख के, रूपा खाती ने अपने भाई की मौत देख के अंग्रेजों के साथ वो युद्ध किया, आप सोच भी नहीं सकते। 500 से 600 अंग्रेजों को गाजर मूली की तरह काट बगाया। उनकी संख्या ज्यादा थी, लास्ट में गिरफ्तार कर लिए। गिरफ्तार करके आज भी हांसी के अंदर एक लाल सड़क बोलते हैं, किले वाली लाल सड़क, उड़ै लोटा के आंधी हाथणी ते दारू प्या के उनके ऊपर का कोल्हू फेर दिया। जब वे खत्म होए, अंग्रेजां ने देख्या बालक तीन के बच गए, ये क्यों छोड़ने? अंग्रेज बहुत क्रूर और हत्यारे थे, तीन पीढ़ी आदि की मार करया करते, आगे किसे में हिम्मत ना हो म्हारी गैल लड़न की। गांव में गए, गांव के जोड़ पर आज भी एक बरगद का पेड़ है, खूनी कुआ है। पहला तो कुएं में माटी भरी, अक को पाणी नहीं पीवेगा, न्यू भूखे प्यासे मर जाएंगे। और उड़ै उस बरगद के पेड़ पर पूरा गांव का गांव फांसी तोड़ दिया। 2-2, 3-3 साल के बच्चे भी फांसी तोड़ दिए। जब वे फांसी पर चढ़ाए, साफ शब्दों में अंग्रेज ये लिख गए, इनके यारे प्यारे रिश्तेदार, गांव गवांड के जो बच्चे और हैं, अगर भूल चूक के भी लाश तलै तार लिए लाश, म्हारे तै बुरा कोई नहीं होगा, उनका भी यो अंजाम होगा। डरत्यां ने किसे ने लाश नहीं तारी। 3 महीने वे लाश न्यू लटकती रही, गांव का सर्वनाश हो गया। अंग्रेजां ने आसपास के गांव के आदमियों को वह जमीन दान में दे दी, इस जमीन ने तम राखो, इनका कति नाश कर दो। उस गांव में जो बाहर गए हुए थे, रिश्तेदारी में गए हुए थे और रेन परेन थे, उन आके वो गांव उल्टा बसाया। वो गांव आज शहीदी का दर्जा मांगे है, वो गांव आज अपनी जमीन मांगे है। उस गांव धोरै अगर जमीन के नाम पर कुछ है, वो जोड़, वो कुआ और वो बरगद का पेड़ है। सारा गांव का गांव आज भी गुलाम है। और भारतीय जनता पार्टी बड़ी बड़ी घोषणा करै, हमने ये कर दिया, हमने वो कर दिया। थारे बीच में जात पात का, धर्म का, मजहब का बीज तो जरूर बोया, उसतै न्यारा कुछ भी नहीं। यो म्हारा भाईचारा था जो मैं बताण लाग रहा। मैं आप सबसे एक विनती करता हूं, नेताओं की घोषणा पर मत जाया करो कदे भी, उनके काम देख्या करो, पहला के कर रख्या है। थारे बीच में कोई भी आओगा, खड़ा होगा, हाथ जोड़ के एक बात कहेगा, और उसकी जो बात होया करे, वो बेरा के होया करे। ईब ईब का बणा दो धरती, मूधी मार दो, वा धरती आज तक मूधी नहीं मर ली है। म्हारा विनाश विनाश करया, इससे ज्यादा इन्हें कुछ नहीं करया। ये टिकट ल्यावे हैं 10-20 करोड़ की, दारू प्यावे हैं 10-20 करोड़ की, 50 करोड़ रुपये चुनाव में लाके जीत के चंडीगढ़ ऐश आराम की जिंदगी जीवे, थारे में कहीं 5000 करोड़ रुपये कमावे उनके। ये बन रहे बड़े लेवल के प्रॉपर्टी डीलर। आप सबसे एक ही गुजारिश, आपका बेटा करता है, कदे न्यू मानते हो छोरे बात बात बनाओ, तन्ने के करया है? 1000 से ज्यादा थारे बालक ने छोरी ब्याह दी, 150 से ज्यादा थारे छोरे ने भात भर दिए, 5 लाख आदमियों को कोरोना के टाइम पर राशन खवाया। इतने बड़े बड़े जब कांड हुए, कांड होया था थारा याद हो तो, जींद कान्या, 10 बालक कट्ठे आर्मी में लागे थे जींद के, कट्ठ्यां ने ऑटो कर ली, हिसार तै आए थे, एक्सीडेंट में मारे गए थे, 4 साल पहले की बात है। एक दो का गाम भी याद है मेरे, एक का गांव तो था, दोयां का गांव तो था पाचू। मेरे अपने बरेकी समाज के दो बच्चे थे पाचू के, बाबू पॉपकॉर्न बेचे आया था, दोनों चले गए। दो बालक थे जाटां के, उनका गांव था बूराडार। एक की माँ थेपड़ी पाथ के अपने बेटे का गुजारा कर रही थी, बाप पहला नहीं था, एकला छोरा था, वो भी चला गया। दो ब्राह्मण परिवार के थे और चार मेरे याद नहीं, 10 बालक कट्ठे गुजरे थे। किसी नेता मंत्री ने उनके घरां जाके हाथ पे 1 रुपया टेक्या होता है? थारा छोरा गया, जिसा जो जाणै था, 25 लाख रुपया की नगद मदद सुआ। अपणे नजदीक कोसली, रेवाड़ी तो रे न कोसली झज्जर तै लेकर के। कावड़ कांड होया था, कावड़ ले कांड लाग रहे थे। कट्ठे छह बालक गुजरे थे एक गाम के, कट्ठी छह जवानां की चिता जली थी। मौके पर मैं गया, चार विधायक बैठे, अखबारां मांडती हाथ जोड़ के म्हारी सरकार आ गई तो बेरा ना के कर देंगे इन बालकां की। मैं बोल्या, रे नेताजी, सरकार आओ ना आओ, विधायक तो पहले भी था, ईब कर दिया ना के धरती थोती करेगा। मुंह बना के उठ के चाल पड़े, बोले, इसे कारण तो बोलना ही ना आता। उड़ै भी जाके थारा बालक कम से कम 22 से 23 लाख रुपए की मदद करके आया। वो जीते जी का मेला है, मरने के बाद कुछ नहीं होता। जब कोई इंसान हमारे बीच तै चल्या जाए, गरीब आदमी हमारे बीच में नहीं रहता, गरीब मार हो जाए, वो पीछे उसका आशीर्वाद दिए तो काम ना चला, सारा लाए तो काम चलेगा। थारे नजदीक की परसों की बात है, ददुआ गांव, ददुआ में एक प्रजापत समाज की कति गरीब मार हो रही। जाके देख लियो, चाहे किसे बात में झूठ हो। उस बेटी का 18 साल की छोरी होगी, तीन छोटे छोटे भाई, बाप पहला गुजरया था, माँ गुजर गई। तसले ढोया करे, मजदूरी करया रा, जवान छोरी। Our new कहा, अरे माँ बिना छोरी का कोई नहीं होता। माँ गुजर जा, बहुत भूंडी मार हो गए। छोरे से मिल जा रहे, छोरी ने तो सब क्यों दुश्मन दिख्या करे। उस बेटी का तसले ढो के गुजारा चल रहा, 13 बीती उनका माणस आवे, तसले ढोने भी बंद हो गए। विधायक साहब अब अपने गोवाना के उड़े के गाड़ी रुकवावैं थे, गाम के आदमी गाड़ी भी नहीं रोकी। गरीब आदमी मर गया, मरा गया, मरण दे रहे, गाड़ी बचा ले गया। उसके बिल्कुल पीछे मेरी गाड़ी थी, गाम का वहां जाके बूझ लियो। मैं गया, मन्नै बेरा पट्या जिसी मेरे बस की थी। ले भाणिये, 21,000 रुपये दे तेरी 13 मिलती के, तो जो तेरे घर के बाहर आवे चाह पाणी के। जिस दिन या छोरी ब्याहण जोगी हो जाएगी भाई, मैं विधायक बनूं ना बनूं, वोट दो ना दो, घरां बेरा पहुंचा दियो, छोरी ब्याहण की जिम्मेदारी है। अर एक आदमी एक बात और कह दे रे छकारा, टिकट लिया 100% बना देंगे, टिकट लिया 100% बना देंगे। मेरे बापू ने दिहाड़ी मजदूरी करी है, मन्ने दिहाड़ी मजदूरी करी है। 7 साल का था, माँ गुजर गई थी, बापू को दादा गुजर गया था, दादी गुजर गई थी। बापू इस झटके ने सहन नहीं कर पाया। 7 साल का रोटी बनाया करता, 14 साल का रोहड़ी डस्ट की गाड़ी खाली करया करता। आज इब भी कोई न्यू मानता हो तो ना सेठ हूं, सोनीपत सेक्टर 23 में किराए के मकान में रहूं, जब ये काम कर लिया। जब सरकार आगे टक्कर लेने की हिम्मत रखूं, तो टिकट कड़े ते लियाऊंगा ना, तो मेरे धोरै 10-20 करोड़ रुपए टिकट ल्याने की। मेरे काम देख के जे देनी हो, और आप लोग जे मजबूती दिखाओ, और न्यू कहो, छोरे के गैल खड़े भाई साहब, छोरा दोबारा कोई नहीं आऊंगा, टिकट दो, तो मेरी टिकट ने को काटनिया नहीं है, और रुपया की बात करोगे तो मेरे तक को देनिया नहीं है। झूठी बात कह्या नहीं करूं, ना झूठी बात बस की। एक बात कहता हूं, हाल का विधायक हो, पूर्व विधायक हो, जितने इलेक्शन में लड़निया होवे, बीजेपी के, कांग्रेस के, टोटल सारे ने इकट्ठे कर लियो। जै मेरे तै आधे काम भी कराए पा जा, थारा छोरा जिंदगी में थारे तै मुंह नहीं दिखावैगा, या गारंटी है। अब बात आती है ये, टिकट ल्याए पीछे कौन सा हांगा हो जा, मन्ने न्यू और बता दे। इसका मतलब तो यो हो गया, पार्टी देख के वोट दो हो तुम, पार्टी देख के वोट दो हो। जब पार्टी ने टिकट दे दी चोर तै, ठग तै, डाकू तै, बलात्कारी तै, गुंडे तै, इसका मतलब वो ना बना दोगे के? वो ना अपना वो समझ लो कि यो हमारा एमएलए है। टिकट दो चेहरा देख के, टिकट दो का, वोट दो चेहरा देख के, और वोट दो काम देख के। काम थारे छोरे ने जब कम कर राखे हो, आड़े जिंदा खड़्या घट जाऊंगा, इस बात की गारंटी है। इस संघर्ष में, इस मेहनत में 13वां साल लाग रहा है, और यो भी वादा करता हूं, जो चुनाव चल रहा है, इस बार जब तुमने साथ नहीं दिया, 100% बता देता हूं, चुनाव के 3 महीने बाद खबर आ जाएगी, छकारा एक्सीडेंट में कितै मारा गया। सरकार आपां मरवा देगी। छाती के छाती अड़ानिया और सीधी बात कहनिया, सिर्फ और सिर्फ एक आदमी है हर्ष छकारा, और कोई नहीं। सब नेता मंत्री एक दूसरे